मैया की, महिषासुरमर्दिनी की, नौतन धरती की। हम जानत नहीं कि रउआ सबके मन में कितना प्रेम बाटे। हमनी के बीजेपी, हमनी के संजय जायसवाल जी, हमनी के राधा मोहन जी और हमनी के नारायण प्रसाद जी खातिर। लेकिन हमार नजर यहाँ से जब दूर दूर जाता, देखा तनी हो पेड़ के नीचे, गुमटी के पास, हो खेत के बगल में, घर के बगल में दीदी लोग खड़ा बाड़ी। हो सड़क है का हो तो जितना आदमी यहाँ खड़ा बा उतने वो सड़किया पे खड़ा बा। हम मनोज तिवारी हाथ जोड़ के यहाँ उपस्थित हर बड़ बुजुर्ग के, माता जी लोग के, दीदी लोग के, जे उम्र में हमरा से बड़ बा ओकरा के दोनों हाथ जोड़ के प्रणाम करतनी, अभिनंदन करतनी, अभिनंदन करतनी। आज ये उम्र में हमरा से छोट बा ओकरा के खूब आशीर्वाद देतानी। बाबू बनो आज हमनी के हमरा के यहाँ लेके यहाँ के यशस्वी सांसद, और अब तो आप लोगन के मान बड़ी बढ़ गई बा। आपके सांसद पूरा बिहार प्रदेश भाजपा के अध्यक्ष हो गए बाड़े। अगर आज के पहले स्वागत